जोहार, नमस्कार। बीते दिन रिपब्लिक बांग्ला पर मेरा एक इंटरव्यू को गलत तरीका से अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के जलपाईगुड़ी अध्यक्ष बाबलू माझी, अमरदन बाखला ने एक कटाक्ष किया है कि मैंने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का नाम का, बैनर का, संगठन का फायदा उठाया, लेकिन ये सरासर गलत है। वो स्टूडियो में हम जब बैठे थे, डिबेट कर रहे थे, तो वो किसी कारणवश मेरा मुख से उच्चारण हो गया था, लेकिन उसको भी मैंने जब सुधार किया था तो स्टूडियो का जो ऑपरेटर होता है, वो उसको मेरा साउंड को म्यूट कर देने के बाद मैं उसको संशोधन नहीं कर पाया। সোমবার দিন আমরা 2:30টার সময় আমরা গিয়েছিলাম, আমাদের প্রতিনিধিবর্গ, আমরা আদিবাসী কল্যাণ সমিতির পক্ষ থেকে এবং আদিবাসীদের একটা ইউনাইটেড ফোরাম আছে, সেই ফোরাম থেকে আমি অখিল ভারতীয় আদিবাসী বিকাশ পরিষদ অধ্যক্ষ রাজেশ লাকড়া, আমি গিয়েছিলাম। তো लेकिन मुझे दुर्भाग्य है कि मैंने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का नाम और उसका कमेटी का एवं उसका झंडा और बैनर का कभी भी दुरुपयोग नहीं किया। मगर मैं पूछना चाहता हूं आप तीन महाशय से, अगस्तुस केरकेटा जी, बबलू माझी और अमरदान बाखला जी से, आप जो कटाक्ष कर रहे हैं, विरोध कर रहे हैं, किसका विरोध कर रहे हैं आप लोग? क्या आदिवासी समाज को विरोध कर रहे हैं? अगस्तुस केरकेटा जी, आप तृणमूल के, तृणमूल चा बागान चा श्रमिक बगान यूनियन के आप वाइस प्रेसिडेंट हैं। आप सिलीगुड़ी जलपाईगुड़ी डेवलपमेंट अथॉरिटी के, एसजीडीए के मेंबर हैं। आप तो तृणमूल का खुद ही है। तो यहां पर मैं देखना चाहता हूं, जलपाईगुड़ी पीडी वुमेन कॉलेज का जो विषय वस्तु था, उसका जो तृणमूल के टीएमसीपी ने जिस प्रकार से वहां पर आंदोलन को थमाने के लिए अपना सांगठनिक एवं सत्ता पक्ष का दुरुपयोग किया था, अभी इन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के ये तीन महारथी बबलू माझी, अगस्तुस केरकेटा और अमरदान बाखला को टीएमसी के बी टीम के रूप में इनको प्रोजेक्ट करके अभी आदिवासियों के ऊपर में हुए अत्याचार, मोनिका हंसदा के लिए काउंटर के लिए इन लोगों को चुना है। मैं आपसे सभी से अनुरोध करता हूं, मैं भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद का अध्यक्ष हूं, तो वो किसी वक्त वो मेरे मुख से स्लिप हो गया था, लेकिन उसको संशोधन भी मैंने किया था। आज संशोधन रूप से मैं कर दे रहा हूं। लेकिन एक बात याद रखिएगा, ये लोग 2000 का 24 के चुनाव में देखिएगा, तृणमूल का समर्थन किया था। अगस्तुस केरकेटा अब भी वो तृणमूल के सरकार में है और उनके पार्टी का कार्यकर्ता है। बबलू माझी ने भी 2021 में विधानसभा चुनाव में तृणमूल के समर्थन दिया था। तो ये सब सभी तीनों ये तृणमूल के बी टीम है। तो समस्त जनता से मेरा आग्रह है कि ये तृणमूल के बी टीम से सावधान रहे। तरह अब चुनाव आ रहा है, अब ये तृणमूल का झंडा लेके ये लोग गांव गांव, बगान बगान घूमेंगे। मैं इतना कहना चाहता हूँ। धन्यवाद। का नाम कली रो एक बार कहो तो? राजेश लकड़ा के है कि इटो? हाँ, आदिवासी नेता कहिया से आदिवासी नेता लगे तो ई के हमने मन देख ली। विधानसभा बीते दिनों में उठो टीएमसी से खड़ा रहे, उठो टीएमसी से निकला देवल गेला के। आज वहाँ कौन कौन संगठन कर कोनो स्टैंड ना खे मंकर 10 जन खड़ा होए होले ठो संगठन बन जाए और विभिन्न किस्म का संगठन से जुड़ल आदमी है। ओकर तो अपन खुद स्टैंड रखे और हमार संगठन के बदनाम काले करी। आई जो अपन मूल निवासी संगठन का बोर्ड लगा के घूमेल गाड़ी में, ओकर अपन संगठन का नाम नहीं जाने उठो कि कौन संगठन का प्रेसिडेंट के उठो। हमार विकास परिषद, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का अध्यक्ष काले की उठो, ओकर हमने कहली खंडन कर ले। हमने मन अपन संगठन का नाम करो ना, हमने कोनो असुविधा ना के। लेकिन ये विकास परिषद का नाम करके विधानसभा एखन 2026 आवे कल है। इमन पहाड़ में नेता मन से बैठा था, वने कलकत्ता का आदमी मन से बैठा था, सुविंदर अधिकारी से बैठा था। कहीं ऐसा तो ना कि हमारे विकास परिषद का नाम से कोनो जगह धरना करे के विचार है। से हमने मन के खंडन कर लेगी। राजेश लकड़ा हमारा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का नहीं लगे और वो कोनो दिन जब रहे तो अच्छा ढंग से काम निकल से जल्द के बहिष्कार करल जाए हमारा अखिल भारतीय विकास परिषद से। लेकिन आदिवासी सावधान करे चाहो कि कभी भी इकर जो टीम है वो एकला नखे, इकर चार पाँच जन टीम है जो विकास परिषद का नाम से जमीन जगह कर लेके जगह जगह में जाए और कहें कि हमने मन परिषद का आदमी आई और उल्टा पल्टा काम करें। तब मैं सावधान करे चाहो हमारे डुबास तरह के आदिवासी मन तो मन सावधान रहा। मोबाइल खोलबा देखबा, खाली यही मन के पावा, खाली यहाँ का हुआ का कहाँ का कहाँ ये सब उल्टा पल्टा काम करे लेंगे। तो सेल हमने मन सावधान करे, लेकिन ही हमने मन खंडन करे वो दिन इसमें कोनो बड़का बात नहीं है। तो और के है उठो इकार लिखे आदमी हमने मन बहुत हम संगठन में आला और गए। हमने मन 2007-8 से संगठन करते आए और एखन तक आई और हमार अंत भी हियाँ हुई। हमने 10 जगन हियाँ कभी ई पार्टी, कभी ऊ पार्टी लेके, लेकिन हमने मन कोनो जना तक नहीं जाए। सर्वप्रथम हार्दिक जय जोहार रौरे का चैनल के माध्यम से। और रौरे के बताए देख चाहिला कि बीते काल जे हमरे स्टेटमेंट दिली, उस स्टेटमेंट देवे कर उद्देश्य रहलक कि रिपब्लिक बांग्ला न्यूज़ में हमरे देखे के पाई रही कि राजेश लगड़ा जी एगो चैनल में बाइट देवत रहे और उसमें कही रहे कि वो अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर अध्यक्ष है। तो ओके हम कटाक्ष कर लिए ले कि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद 20 तारीख के मीटिंग होल और 20 तारीख मीटिंग होए के बाद हमरे कर नवनिर्मित हमरे कर अगस्तुस केरकेट्टा के जलपाईगुड़ी जिला कर अध्यक्ष बनल जा रहा और उकर बादे हमरे इस अथी में देखली कि वो अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर अध्यक्ष को कहलाए सही कह के हमें कटाक्ष कर लिए। और मोर स्टेटमेंट में साफ साफ ये बात है कि जे जलपाईगुड़ी जे पीडी कॉलेज में जे घटना अलग से निंदनीय घटना है, कैसे कि हमें उल्लेख कर ली और इकर लेके हमरे भी बातचीत करे के लायक आदिवासी समाज के लेके हमेशा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद हमेशा खड़ा है और खड़ा रही और काम करते हैं। जेके मतलब मीडिया के कहे के दरकार ना के पब्लिक देखाते, पब्लिक हर चीज़ देखेला हमरे का कह रही नहीं कह रही। आदिवासी समाज कर लेके आई जी चाहे माल बाजार में आई जी जे रथखोला मैदान जे है जे आदिवासी के जे लुटल जा रहे जे चेयरमैन टीएमसी के रहा है उके हमरे चैलेंज करके आज उ जमीन के निकला के पड़ली। आज रोरे के बताई दे चाहिए ऐसा और भी बहुत सारा चीज़ है जे हमरे आज जे जे कहे जात हैं ओकर न्यूज़ के माध्यम से कि आज हम टीएमसी के बी टीम है कि उ जे कहे के लेके आज हमरे हमरे में अगर के को सपोर्ट करिल तो हम दम भी रखिल कि ओकर विरोध करे के लगे। आज अगर हमरे सपोर्ट करी तो ओकर विरोध भी करी, ओकर अगेंस्ट में जाके हमरे डेपुटेशन भी दे ही, चाहे वो रीना बड़ा कर केस लेके हो, चाहे रंगामाटी में सीएम आवास के लेके हो, चाहे माल बाजार रथ मेला मैदान कर लेकिन हो, हमरे सपोर्ट करिल तो हमरे विरोध भी करे जानिला। से के हमरे कहे के चाहिला कि आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद एक संस्था है के एक एनजीओ है के और आज अगर कोई रूलिंग गवर्नमेंट कोई सरकार के अगर किसी समर्थन करत है तो ओकर में का गलती है। जेकर लेके मैं कहे चाहूँ आम पब्लिक से कि के का करत है, के 10 भतरिया है, के कितना तो संगठन बदलते, कौन संगठन बदलते से के रौरे मने खुद अच्छी तरह जाने जेकर लेके मुझे कहे कर जरूरत ना के। आज के विकास परिषद करते हैं, कभी टीएमसी में खड़ा था, कभी मूल निवासी बनाता है, कभी विकास परिषद कहता है, मने नाना किस्म के, कभी पहाड़ का संगठन के करते हैं, तो विभिन्न किस्म का तो मुझे लेकिन कहे कर कोई जरूरत ना के।